अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों, कैसे हैं आप सब बच्चों। सबसे पहले तो आपको रमज़ान के बाबरकत महीने की आमद की मुबारक हो। और आपको रमज़ान के महीने में तो ज़्यादा मज़ा आ रहा होगा छुट्टियों का, तो जनाब इंजॉय कीजिए, खुश रहिए। लेकिन कुछ बातों का आपको ख्याल भी रखना है, और वो ये कि आप अपनी मामा का काम में हाथ बटाएंगे और उनका कहना मानेंगे और बहुत अच्छे अच्छे काम करेंगे तो अल्लाह ताला आपसे बहुत खुश होंगे और आपको सवाब भी बहुत सारा मिलेगा। तो बच्चों, आप कोशिश कीजिए कि अच्छे अच्छे काम करें और कुरान पाक भी पढ़ें ताकि आपको ढेर सारा सवाब मिले। और हम जानते हैं कि आप सब बहुत अच्छे बच्चे हैं, लेकिन फिर भी इस प्यारे और बाबरकत महीने में आप और ज़्यादा कोशिश करें कि आप और ज़्यादा अच्छे बच्चे बनें। झूठ तो बिल्कुल ना बोलें, नमाज और कुरान पाक पढ़ें, किसी से लड़ाई झगड़ा ना करें और वक्त पर स्कूल का काम भी कर लें। और इसके अलावा एक और बात बच्चों, कि पानी अल्लाह ताला की इतनी ढेर सारी नेमतों में से एक बहुत ही कीमती नेमत है और पानी के बगैर हम थोड़ी देर भी नहीं रह सकते। आपको पता ही है ये बात, बल्कि ये कहना चाहिए कि हम पानी के बगैर ज़िंदा ही नहीं रह सकते। ख़ास तौर पर गर्मियों के दिनों में तो पानी की ज़रूरत बहुत ही ज़्यादा बढ़ जाती है। तो बच्चों, पानी को बिल्कुल भी ज़ाया नहीं करना है। ख़याल रखें कि कोई नलका खुला ना रह जाए, कहीं से पानी ना बह रहा हो। उसके अलावा जब ख़ुद भी आप पानी इस्तेमाल करें, ब्रश करें, मुंह धोएं, तो बिला वजह नलके को खुला ना रखें। और बहुत कोशिश करें कि पानी जो है वो आप ज़ाया ना करें। और पानी जो है बेटा वो सिर्फ़ इंसानों ही नहीं बल्कि जानवरों और उसके अलावा पौधों के लिए भी बहुत ज़रूरी है। और हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया है कि पानी बिल्कुल ज़ाया ना करो, चाहे दरिया के किनारे ही बैठे हुए हो। अब आपको पता है कि दरिया में कितना ज़्यादा पानी होता है, उसके बावजूद भी हमारे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा है कि पानी को ज़ाया नहीं करना, चाहे हम दरिया ही के किनारे क्यों ना बैठे हों। तो बच्चों, अल्लाह ताला की सारी नेमतों की कदर कीजिए। पानी भी एक बहुत अजीम नेमत है, बहुत बड़ी नेमत है। पानी की भी कदर कीजिए, क्योंकि दुनिया में पानी कम है और दिन ब दिन कम हो रहा है। अगर हम पानी ज़ाया करते रहेंगे तो पानी बहुत जल्दी ख़त्म हो जाएगा और हमारा ज़िंदा रहना मुश्किल हो जाएगा। ना हमें पानी मिलेगा, ना परिंदों को पानी मिलेगा, ना जानवरों को और ना पौधों को। तो बच्चों, अच्छे अच्छे काम कीजिए और पानी का भी ख्याल रखिए। और बच्चों, आइए अब हम आपको बताते हैं कि 5वें और छठे हफ्ते के दौरान आपको क्या काम करने हैं। आपने गुज़िश्ता हफ्ते सबक अल्लाह की नेमतें पढ़ा था। आज हम इस सबक के अल्फाज मानी नोटबुक पर करेंगे। अल्फाज ये हैं: हरारत, नेमतें, जड़ी बूटियाँ, पंचक्कियाँ, क़ुव्वत और अनाज। और हरारत के क्या मीनिंग है, जब मैंने आपको सबक पढ़ाया था तो मैंने साथ साथ आपको ये सारे मीनिंग्स भी बताए थे। और अब मुझे उम्मीद करनी चाहिए कि आपको ये सारे अल्फाज याद होंगे। हरारत का मतलब है, जी सोचिए, गर्मी, गरमाई। नेमतें, अल्लाह ताला की अच्छी अच्छी चीज़ें, माल दौलत, अच्छी अच्छी चीज़ें जो आपके पास हैं वो सब अल्लाह ताला की नेमतें हैं। और बच्चों, जड़ी बूटियाँ कहते हैं वो पौधे और दरख्त जो दवा के काम आते हैं। उसके अलावा पंचक्कियाँ, पानी से चलने वाली चक्कियाँ। क़ुव्वत, ताकत। और अनाज कहते हैं गल्ले को, जैसे कि गंदम, चावल, मकई, जौ, बाजरा वगैरह। ये सारी जो हैं, ये फसलें जो हैं, ये गल्ला होता है और इसको अनाज कहते हैं। बच्चों, दूसरा काम हमारा एक वर्कशीट है जो कि तस्वीरी तफहीम है। तफहीम के मानी होते हैं समझने के, यानी आपकी समझ में क्या आया है। आप ये तस्वीर देखें गौर से और उसके बाद आप गौर करेंगे कि आपकी समझ में क्या आ रहा है, ये देखना है आपने। तो बच्चों, इसमें क्या हो रहा है ये आप देखिए, और लोग क्या कर रहे हैं, इसमें क्या सीन है, क्या मंजर है, ये सब आप गौर से देखिए थोड़ी देर बैठकर इस तस्वीर को। और फिर उसके बाद आप दिए गए सवालात के जवाबात देंगे। सवालात बच्चों ये हैं। सवाल नंबर 1 है कि ये कहाँ का मंजर है। ये कहाँ का मंजर है, इसका आप जवाब लिखेंगे। ये जो चीज़ें आपको नज़र आ रही हैं, जिस किस्म का माहौल आपको नज़र आ रहा है, इसके मुताबिक आप जो है सोचेंगे कि ये कहाँ का मंजर है और आप लिखेंगे। सवाल नंबर 2 है कि बूढ़ा आदमी कहाँ बैठा हुआ है। बूढ़ा आदमी कहाँ बैठा हुआ है। सवाल नंबर 3 है, औरत ने सर पर क्या उठा रखा है। औरत ने सर पर क्या उठा रखा है।
یہ 3 سادہ سے سوال ہیں، آپ تصویر دیکھیے، سمجھیے اور ان کے جوابات لکھیے۔ جی بچوں، یہ 2 کام ہو گئے ہمارے، اور تیسرا کام ہمیں کیا کرنا ہے؟ تیسرا کام ہمارا گرامر کا کام ہے، جو کہ تصویری تفہیم ہی سے متعلق ہے، یعنی ہم نے آپ کو ابھی جو تصویر دکھائی ہے یہ اسی سے متعلق کام ہے۔ اور آج کے کام میں بچوں 2 سوالات ہم کریں گے۔ سوال نمبر 1 ہے کہ مذکر کی مؤنث اور مؤنث کے مذکر لکھیے۔ مذکر کی مؤنث اور مؤنث کے مذکر لکھیے۔ یہ کچھ آپ کو یہاں پر مؤنث اور مذکر مکس کر کے دیے ہوئے ہیں، اور آپ جو مذکر ہے اس کے آگے اس کی مؤنث لکھ دیں گے، اور جو مؤنث ہے اس کے آگے آپ مذکر لکھ دیں گے جناب۔ اور سوال نمبر 2 ہے کہ ہے اور ہیں کا استعمال کرتے ہوئے آپ کو جملے مکمل کرنے ہیں، یعنی جو خالی جگہ اینڈ میں دی ہوئی ہے اس میں آپ ہے لکھیں گے یا ہیں لکھیں گے، یہ آپ فیصلہ کریں گے۔ اس کو پڑھ کر، آپ جملے کو پڑھ کر آپ فیصلہ کریں گے کہ یہاں اینڈ میں ہے آئے گا یا ہیں آئے گا، اور آپ ان جملوں کو مکمل کریں گے۔ بچوں چوتھا کام جو ہے ہمارا، اس میں بھی 2 سوالات ہیں، اور جو پہلا سوال ہے وہ اسم سے متعلق ہے۔ آپ جانتے ہیں کہ اسم کیا ہوتا ہے؟ بچوں آپ پہلے والی کلاس میں بھی پڑھ چکے ہیں۔ جی بچوں، آپ پڑھ چکے ہیں کہ کسی بھی شخص، چیز یا جگہ کے نام کو اسم کہتے ہیں۔ اب آپ اس ورک شیٹ کو غور سے دیکھیے اور کوئی 5 اسم تحریر کیجئے، یعنی آپ کو جو بھی اس میں نظر آ رہا ہے، چیزیں نظر آ رہی ہیں، لوگ نظر آ رہے ہیں، جو کچھ بھی نظر آ رہا ہے، اس میں سے آپ اسم، اب آپ کو پتہ ہے کہ اسم کسے کہتے ہیں، یعنی کسی شخص، کسی چیز یا جگہ کے نام کو اسم کہتے ہیں۔ تو آپ اس دی گئی ورک شیٹ کو غور سے دیکھیں گے اور اس میں سے کوئی سے 5 اسم آپ تحریر کریں گے، لکھیں گے۔ اور بچوں سوال نمبر 2 ہے کہ فعل کیا ہے؟ اس میں آپ کو ہم بتائیں گے کہ کسی بھی کام کے کرنے یا ہونے کو فعل کہتے ہیں، یعنی کوئی بھی کام جو ہو رہا ہے یا کر رہے ہیں اس کو ہم فعل کہتے ہیں، جیسے کہ لکھنا، کھانا، رونا، پڑھنا، کھیلنا، سوچنا، سونا، یہ سب فعل ہیں۔ تو بچوں یہ فعل جو ہے آپ یہ کریں گے، اب کے ورک شیٹ میں دی گئی تصویر کو غور سے دیکھیں گے اور دیکھ کر کوئی سے 4 فعل آپ لکھیں گے۔ اس ورک شیٹ میں جو بھی کچھ ہو رہا ہے، جو بھی کام ہو رہے ہیں، جو بھی کوئی سرگرمیاں، اس میں جو بھی ایکٹیویٹیز ہو رہی ہیں آپ وہ دیکھیں گے اور کوئی سے 4 فعل لکھیں گے۔ ایک میں آپ کو مثال کے طور پر بتا رہی ہوں، جیسے کہ کسان ہل چلا رہا ہے، یہ ہل چلا رہا ہے، ہل چلانا ایک فعل ہوا۔ اسی طرح اور کیا وہاں پہ ہو رہا ہے اس تصویر میں سے آپ کوئی سے 4 ڈھونڈ کر لکھیں گے۔ 5واں کام ہے بچوں، یہ بھی ہم نے فعل کے بارے میں پڑھا، پچھلے کام میں فعل کے بارے میں پڑھا اور لکھا تھا، اور جو ہے اب آپ اپنے خود سوچیں گے، مشاہدہ کریں گے، اور آج آپ سوچ کر اور اپنے ارد گرد ہونے والے کام دیکھ کر کچھ فعل لکھیں گے۔ جیسے کہ آپ دیکھیے آپ کے ارد گرد کیا ہو رہا ہے، گھر میں کیا ہو رہا ہے، یا آپ ٹی وی دیکھ رہے ہیں تو اس میں آپ کو کیا ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ جو بھی آپ کا مشاہدہ ہے آپ اس کو کام میں لائیے اور سوچئے، اور کوئی سے بھی آپ فعل جو ہیں اپنے ارد گرد ہونے والے آپ سوچ کر کچھ 3 4 5 جتنے بھی آپ کا دل چاہ رہا ہے آپ کچھ فعل لکھیے۔ بچوں 5ویں کام کا سوال نمبر 2 ہے کہ مندرجہ ذیل الفاظ کو جملوں میں استعمال کیجئے، اور یہ الفاظ ہیں کھیت، آم، درخت اور کھیل۔ یہ صرف 4 الفاظ ہیں اور اس کے بڑے ہی دلچسپ اور بڑے ہی مزے کے جملے بن سکتے ہیں، اور مجھے امید ہے کہ آپ کو کسی کی بھی مدد کی بھی ضرورت نہیں پڑے گی ان الفاظ کے جملے بنانے کے لیے، اور آپ خود ہی یہ جملے بنا لیں گے۔ تو بچوں یہ ہمارا 5ویں اور 6ٹھے ہفتے کا کام تھا، اور مجھے امید ہے کہ آپ نہ صرف لکھیں گے بلکہ سیکھیں گے بھی اور یاد بھی رکھیں گے، اور جب بھی کبھی کوئی آپ سے ان والے کام کے بارے میں، اس کام کے بارے میں جو آپ نے کیا ہے سوال کرے گا تو آپ کو اس کا جواب فوراً سے آتا ہوگا۔ تو بچوں انشاءاللہ ہم اگلے ہفتوں کے کام کے ساتھ پھر آپ سے بات کریں گے، پھر آپ سے ملیں گے، تب تک کے لیے اللہ حافظ۔